नमस्तुभ्यम आप जम्मो संगवारी मन ला। मैं अभी हूँ गंडई में, हमन ला मिले हे हमर छत्तीसगढ़ के जाने माने फेमस यूट्यूबर विनोद वर्मा भाई अउ सोनिया वर्मा बहन मिले हे। अउ यहू मन ह कथा सुने बर आए हे, गोठ बात करबो एमन का कहा शिव महापुराण कथा के बारे में। श्री शिवाय नमस्तुभ्यम आप मन ला। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। जी, आप मन कथा सुने ला के बजे का हो जी? हमन 1 घंटा पहली पहुंचे हन। यहाँ बहुत ज्यादा पहली से भीड़ रहिस हे, बैठे के स्थान नहीं रहिस हे। खैर, एदे मेर बैठे रहेन, बहुत अच्छा लगिस, सुकून वाले पल मिलथे यहाँ आके। तो संगवारी हो, आपो मन आओ, काबर कि कभू कभार हमर क्षेत्र में पहली बार ऐसे कार्यक्रम आयोजित करे गए हे गंडई में, तो बिल्कुल आपो मन आओ यहाँ। आप मन का बोलना चाहू बहिनी? हमन ला मतलब कथा सुने का भी मौका त नहीं मिलिस हे, काबर हमन लेट से हन, लेकिन आरती जरूर हमन ला मिलिस हवे। हमन अउ आबो कथा सुने बर अउ सबके साथ आनंद उठाबो हमन ला। बिल्कुल। तो शिव महापुराण कथा सुनत हो, आप मन के साल से सुनत आत हो? मैं एको बार नहीं सुने हूँ। अच्छा। मैं फर्स्ट टाइम टीवी में देखत रही। टीवी में देखे हूँ, लेकिन ऐसे तो सामने में एको बार नहीं देखे। हाँ। अच्छा, पहली बार ये गंडई में यहाँ? पहली बार आ हूँ। अच्छा, तो आप मन ला कैसे लगथे जब टीवी में सुनथव शिव महापुराण कथा, जो चमत्कार उपाय के बात करथे, का बोलना चाहू? वैसे कुछ मैं अभी अनुभव नहीं करे हूँ, हाँ। लेकिन मैं यहाँ आके मतलब ना अनुभव करना चाहत हूँ, तो जरूर आहूँ मैं यहाँ। और बहुत अच्छा लगिस पंडाल में ही आके ना, इतना अच्छा लगिस हवे, तो मैं कथा भी सुनना चाहूँ अब। जी, जी, अभी मौसम का लोग जो है, अभी हवा, आंधी, तूफान, बारिश भी होने वाला है, का कहना चाहू बारिश के लिए आप मन? वैसे तो मौसम बहुत टाइम के बने, लगभग 2 घंटा के बने हे, लेकिन यहाँ जो है भक्त मन ला देख के अभी फिलहाल बारिश भी कंट्रोल में है। अभी सब झन जो है 5 बजे संगवारी हो, सब झन ना छुट्टी के में जावत हे, सब झन घर रेंगत हे। अभी कंट्रोल में है मौसम ह, बाकी बहुत अच्छा मौसम है फिलहाल तो, ठंडा ठंडा लगत हे। जी, लाखों के संख्या में शिव भक्त मन पहुंचे, आप मन भी आओ, आप मन के फैन मन भी बहुत मिला, चाहने वाला मन भी बहुत सेल्फी लेथे, तो का बोलना चाहू आप मन? मैं बतात हूँ संगवारी हो, यहाँ से ना मैं अपन गाड़ी ला 1 किलोमीटर में खड़ा करे हूँ, वहाँ से रेंगत रेंगत आत आत सब लोगन मन से मिलत मुलात ना, कम से कम यहाँ आज 40 मिनट लग गए, 1 किलोमीटर ला रेंगत, मतलब अतना पब्लिक का चाहने वाला है। हाँ। जी, आप मन ला कैसे लगथे जब आप मन के फैन मिलथे, सेल्फी लेथे? बहुत अच्छा लगथे, इतना खुशी होथे कि सब मन इतना मया दुलार देथे हमन ला। जी, जी। हाँ। चलो बढ़िया है। आज के युवा पीढ़ी मन ला का बोलना चाहू शिव महापुराण कथा के बारे में आप मन? मैं ह बोलथों कि बड़े बुजुर्ग मन से ना बहुत कुछ सीखे बर मिलथे, काबर कि ओमन ये सब के अनुभव ले चुके, तो हमन ला भी ना बहुत कुछ सीखना चाहिए नया युवा पीढ़ी मन ला। बस यही बोलना चाहत हूँ। तो आप मन उपास वगैरह रहिथो कि नहीं रहो? जरूर रहिथों, मैं उपास वगैरह रहिथों, सावन सोमवारी भी रहिथों और बहुत सारा ऐसे उपास रहिथों मैं। हाँ। जी, और मंदिर जाथो कि नहीं? मंदिर जाथों। हाँ, मंदिर जाथों। आप भी जाथो कि नहीं? हाँ, जाथों ना, एकर संग देवर। हाँ। कै साल हो गए जात? मैं तो जाते रहता हूँ अक्सर करके, कहीं कहीं जब ये वगैरह होत रहिथे ना, कुछ ना कुछ कार्यक्रम मंदिर वगैरह में, तो जाते रहिथन हमन दर्शन वर्शन करे बर, चाहे सिकोड़ी रहे, चाहे अलग अलग जगह में। हाँ। चलो, बहुत बहुत धन्यवाद, आप मन मिले हो, हमला अच्छा लगिस हे, बहुत बहुत धन्यवाद। बहुत अच्छा लगिस संगवारी हो। एक तो कभू कभार हमन एकर चैनल में आहन, इतना दिन से आसपास में कांटेक्ट सौभाग्य की बात है कि आप हमारे चैनल में आओ। हमर मन बर सम्मान की बात है भैया, मोबाइल में देखत रहे भैया, लेकिन आज सामने में देखे हो यहाँ। खुशी है, अच्छा लगथे। बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, भैया के चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करू, ऐसी मया दुलार बनाए रहू। अउ अभी लगातार कवरेज करे बर आत रही भैया, बहुत अच्छा लगिस आप मन से बात करके, बहुत बहुत धन्यवाद। ठीक। तो बिल्कुल संगवारी हो, बने रहो हमर मोर मितान चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।